ए कोन हरे बेटा, ए कोन ला अपन साथ धर के ला ले हस? ए मोर डौकी हरे वो। प्रणाम माँ। तोर डौकी कइसे होगे बेटा? अभी त मैं तोर शादी नी करे हूँ। माँ, मैं पड़ोस वाले गांव से लड़की ल भगा के लान ले हूँ, मंदिर में शादी कर डरे हूँ। हाँ माँ। तोर दाई के डौका, मैं नी मानों ये शादी ला। जइसे लायस वइसे ओखर घर छोड़ दे बेटा। माँ, मैं एक बार हाथ थामे हूँ, मैं छोड़े बर नहीं थामे हूँ। अरे तोर दीवानगी, एती चड्डी फटे आगे तरफ उघरा हे, अउ चले गंगा राय शादी करे बर। का होगे, आगे तरफ उघरा हरे ता? कमाहूँ, अउ का? ओ कमाही। त चुपे रही। हाय दैया, मोर फूट गे करम, मोर बेटा भगा के लड़की लान लिस ओ, मैं गांव मोहल्ला में का नजर दिखाहूँ। कुछु नजर दिखाय ल नी लागे, मैं कमाहूँ, खिलाहूँ, पिलाहूँ तुमन ला सब, कोई कुछ नी बोले। चुप रे टूरा, परेशान कर देस ते। ले माँ, जल्दी हमन ला रूम बता, हमन ला रूम दे, हमन अब्बड़ थक गे हन। तोर दाई डौका, मैं कहाँ से रूम लाओं रे तोर बर? के ठो तो रूम हे जेमे मैं तोर पापा रहत रहेन, अब तोर बर कहाँ से लानों, घर ला ते बनाए नी हस। ठीक हे, ते रूम नहीं देथस त हमन ओयो रूम में जात हन। टूरा त अब्बड़ फास्ट निकल गे रही, आते साथ रूम ढूंढत हे। चल ना जी, मैं बहुत थक गई हूँ, मुझे आराम चाहिए। ये डोकरी ढाकरी की बात मत सुन। का मोला डोकरी केहेस ते हा? एती आ तो, एती आ तो, तोला बतात हूँ मैं। आए एक दिन नी होए अउ मोर से लड़े चालू कर दे हे। अरे किसबिन, तोला बतात हूँ, रुक जा मैं हा। चलो, अभी आए हो ते ओला लड़ाई करत हस? जाओ दोनों, निकलो घर से, चलो भागो, निकलो, जाओ। आथन ना, हमला तैसे भी रूम चाहिए, ते देत नहीं है। चलो जी, चलो, रूम में जाते हैं। जा ना, जाबे तब तो पता चलही दाल आटा के भाव। जात हन हमन। तो बताओ जानू, हम लोग अब रूम में आ गए, क्या हाल चाल है? मैं तो बढ़िया हूँ, तुम अपना बताओ। तुम्हारी डोकरी बहुत खड़ूस है, क्या करे, माँ है। चलो तुम ये सब छोड़ो, अब हमारी बात पे आते हैं। सुहाग रात है, घूंघट उठा रहा हूँ, सुहाग रात है, घूंघट उठा रहा हूँ, नई नई डौकी मिली है, सुहाग रात मना रहा हूँ। बाबू, एक बात बताऊं तुमको मैं? हाँ, बताओ ना। मेरी पहले ही दो शादी हो चुकी थी। क्या? क्या? तुमने बताया नहीं मुझे और मैं तुझसे शादी कर लिया? नहीं, नहीं, मेरे दो बच्चे भी हैं। क्या? उन दो बच्चे को भी मैंने लाया है। लो, आ गए हमारे बच्चे। उनका नाम है डमरू और बबलू। हे भगवान, मैं कहाँ फंस गया? माँ के साथ दो बच्चे फ्री। हाँ बाबू, दो बच्चे फ्री। अब मुझे बच्चे पैदा करने की कोई जरूरत नहीं। हे भगवान, कहाँ फंस गया रे? चलो जी, चलो, सुहाग रात मनाते हैं। क्या घंटे का सुहाग रात मनाऊं? दो बच्चे की माँ है तू, मैं नहीं करूँगा तेरे साथ शादी। करना तो पड़ेगा। शादी तो तुमने कर ली, छोड़ तो सकते नहीं, नहीं तो पुलिस थाना जाना पड़ेगा। ए भगवान, ये तो मुझे ब्लैकमेल करने लग गई। मोर महतारी ठीक बोलथे, ये हिंदी बोलने वाला लड़की मन सब अइसनेच होथे। क्या सुंदर दिखथे, वतने हरामी रहिथे। ठीक बोलथे। चलो पापा, सो जाते हैं। पापा जाओ, सुहाग रात मनाओ। चलो जी, बच्चे भी बोल रहे हैं, चलो चलो। कैसे मनाए सुहाग रात, दो दो बच्चे पैदा कर चुकी है तू। क्यों, बच्चे पैदा होने के बाद सुहाग रात नहीं मनाते क्या? मनाते, पर मैं नहीं मनाऊंगा। क्यों नहीं मनाएगा बे? दबंग बॉस हूँ मैं यहाँ की, तेरे को पता है, पूरे गांव की दबंग बॉस हूँ मैं। बैठ बिस्तर पे, अब बोल बैठ के, सुहाग रात है, घूंघट उठा रहा हूँ। ये कोई घूंघट उंघट नहीं उठाना, मैं जा रहा हूँ। आ जाएगा बच के, तू यहाँ से निकल नहीं सकता। भगवान, कहाँ फंस गए हूँ? जात हों ददा मोर माँ घर, मैं अभी डौकी कना नहीं रह सकूँ, वो भी दो दो बच्चा के माँ। मैं फंस जाहूँ ददा, मैं जात हूँ। हाँ बोलिस ते फंस जाबे? अभी रुक बेटा, तोला बतात हूँ। डमरू और बबलू, इसको मारो तो अच्छे से, इसका अकल ठिकाना आ जाना चाहिए। अरे पापा, बहुत शौक है ना तुझे शादी करने का? अरे पापा, बहुत शौक है ना तुझे शादी करने का? शादी करने के बाद मम्मी को छोड़ना चाहता है? ले, मार खा, मार खा, और शौक से मार खा, और अच्छी तरह से मार खा। शाबाश बेटा, शाबाश। मम्मी, मैंने अपना काम कर दिया। अब ऐसी हालत आ गई है कि छोटे छोटे पिल्ले मुझे मारने लग गए हैं। वाह वाह, क्या बात है। हम छोटा पैक है लेकिन धमाका बड़ा करते हैं, समझे पापा? बोलो मुझे पापा। क्या बोला? फिर मार खाना है? हाँ हाँ, बोल लो पापा, बोल लो, बोल लो। मेरी जिंदगी झंड हो गई रे बाप, मैं कहाँ फंस गया। तभी बोलते हैं माँ बाप की बात सुनना चाहिए, आज नहीं सुन के मैं फंस गया रे बाप।